ये प्रकार ले माता मंदोदरी जी जोन हे, आज विलाप करते करते मूर्छित होके गिर पड़िस धरती में। अउ धरती में जब गिर पड़िस तो जतिक भी मंदोदरी के घर में स्त्री मन रिहिस, तेन मन हा माता मंदोदरी जी ला धरिस अउ धरे के बाद रावण जी जिहाँ पड़े रिहिस, उहाँ धर के लेगिस दाई हो। अउ धर के लेगिस तो माता मंदोदरी दाई के बाल हा पूरा खुल्ला हे, बाल हा ओकर खुल्ला हे, ओकर कर्ण के कुंडल हा गिर गे हे, माने ओकर इतना विचित्र दशा हो गे हे दाई हो, जेकर वर्णन करना हमर मन के बस के बात नइ हे। माता मंदोदरी जी हा अतना रोवत हे, पूरा रोवा राही मच गे अउ रोवा राही मचिस, तब माता मंदोदरी दाई हा बिलखते हुए, बिलखते हुए रावण जी के पास में गिस अउ जाए के बाद माता मंदोदरी दाई रोते हुए, रोते हुए, बिलखते हुए आज माता मंदोदरी दाई हा, आज भगवान श्री रामचंद्र जी महाराज हा जौन कृपा आज रावण के ऊपर करिस, ओकर तो ओला खुशी हवे, लेकिन आज जेकर एक गरजना से सब जीव जंतु मन हा, वरुण, कुबेर, इंद्र, वायु, एमे कोई भी देवता मन हा ओकर सामने में टिक नी पाइस। आज वैसन रावण हा आज ओकर सामने में बेसुध होके लकड़ी के समान पड़े हे। माता मंदोदरी दाई बिलखते हुए कहिथे, रोते हुए कहिथे का, तव बल नाथ डोलानित धरनी, तेजहीन पावक शशि तरनी। सेठ कमल सहि सकहि न भारा, सो तनु भूमि परेउ भरि छारा। माता मंदोदरी दाई कथे, जेकर सामने में कोनो टिक नहीं सकिस, आज वो बेसुध धरती में लवारिस की तरह पड़े हे। हा नाथ रघुनाथ सम कृपा सिंधु रघुनाथ, कृपा सिंधु नहीं आन। माता मंदोदरी दाई रोते हुए कथे कि एक समय बने घलोक होइस महाराज, तोला कतका बार समझाए रहेंव, तोला कतका बार समझाए रहेंव कि प्रभु मोर बात ला आप मान लो, वो परमपिता परमात्मा हे, आप ओकर चरण में चले जाओ, वो अपन शरणागत के कभू भी, अपन शरणागत ला कभू दुत्कारे नहीं कहिके कतका बार समझाए रहेंव, लेकिन ककरो बरजना, ककरो हरकना ला आप नहीं माने, तेकर सेती राम विद्रोही, राम द्रोही के यही दशा हा होथे। तोर चाह ह आज तोला पूरा खतम कर दिस, तोला जीर्ण की तरह धीरे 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 तोला सत्यानाश करके रख दिस। राम विमुख अस हाल तुम्हारा और रहा न कोउ कुल रोवनिहारा। बोलिए राजा रामचंद्र की जय। तोर कुल में तोर ऊपर कोनो रोवैया नहीं बचे हे महाराज, सबे बेटा मन ला खो देस, सब झन ला खो देस महाराज। एक तोर ये अर्धांगिनी बचे हे मंदोदरी, तेने तोर मुड़ेसा म आके रोवत हे। और राम विमुख के ये हाल होना अनुचित नहीं, बिल्कुल उचित हे कथे। जेन राम जी के द्रोही हे, ओकर हाल तो अइसने होना ही हे प्रभु। अइसे कहिके माता मंदोदरी जी हा आज रोवन लगिस अउ रोते रोते कथे का कि अहह नाथ रघुनाथ सम कृपा सिंधु नहीं आन, जोगी वृंद दुर्लभ गति तोहि दीन्हे भगवान। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। माता मंदोदरी दाई हा कथे का कि तोर चाह हा तोर काल के कारण बन गे। चाह कइसे काल के कारण बन गे? अउ ये चाह हम सबके लिए घलो लागू होथे दाई हो। कइसे लागू होथे? चाह पैसों से आनों में आती रही, चाह पैसों से आनों में आती रही, चाह आनों से रुपया बनाती रही। चाह पैसों से आनों में आती रही, चाह आनों से रुपया बनाती रही, चाह रुपयों से कोठी बनाती रही, चाह रुपयों से नोट बनाती रही, चाह नोट से कोठी बनाती रही, चाह कोठी में मोटर मंगाती रही, चाह मोटर से होटल में जाती रही, चाह होटल में बोतल खुलाती रही, चाह क्या क्या न करती कराती रही, चाह क्या क्या न करती कराती रही। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। अरे चाह पा ली जिन्होंने वो पी ले हुए, ये देखा टाइप के। काबर 5 मिनट शेष बाँचे हे। अरे चाह पी ली जिन्होंने, चाह पा ली जिन्होंने वो पीले हुए, और चाह छोड़ी जिन्होंने वो रसीले हुए। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। चाह उनकी हमको भी चाहिए, चाह उनकी हमको भी चाहिए, और चाह अगर उनकी हमको चाहिए, यदि अगर वो हमको चाहे तो फिर और क्या चाहिए। बोलिए राजा रामचंद्र की जय हो, बोलिए सच्चिदानंद भगवान की जय हो। ये प्रकार ले माता मंदोदरी दाई आज विलाप करिस। माता मंदोदरी दाई के बात आज रावण जी के कान तक, मर गे त कहाँ जाही वो, मरे के बाद कोई सुन थोड़ी सकथे, है नी भाई? अब कथे भाई सियान मन हा कि मरे के बाद आदमी के आत्मा जोन हे, मतलब शरीर ला छोड़ के भले चल देथे, लेकिन कहीं न कहीं थोड़ा बहुत एक कनी हालत डोलत रहिथे कथे, मन के अंतरात्मा के बात ह सुनथे कथे दाई हो, है ना? संत मन के श्रीमुख ले सुने हों, माता मंदोदरी दाई अइसन पंच कन्या में माता मंदोदरी दाई के नाव हा आथे। अब जेन पंच कन्या में माता मंदोदरी दाई के सुबह सुत उठ के ओकर नाव ल लेथे, तेकर कल्याण हा माने जथे कथे दाई हो। तो आवो, जइसे जेन पीली मन ला, जेन हा चाह ला पा लिस तेन पीला होगे, वइसने हमू मन हा अब यहाँ से जाए के तैयारी करबो, काबर 5 मिनट शेष हे दाई हो। आप सबो झन मन के बीच में एक छोट कुन भजन और भजन के पश्चात आप सबो झन मन से सादर सादर विदाई लेबो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो, बोलिए सच्चिदानंद भगवान की जय हो।